जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के, आप मन के और मोर यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग्स में। आशा करत हूँ संगवारी हो, आप मन स्वस्थ मस्त हो। तो संगवारी हो, आज आप मन हा टाइटल देख के समझ गए होहव कि मैं हर मतलब कि आप मन के लिए कौन से वाला ब्लॉग लेके आए हूँ। तो संगवारी हो, आप मन के लिए हरे, है ना, जोन भी कमेंट आप मन हा मतलब कि दे हो मया दुलार प्यार मोर वीडियो के लिए, तेकरे लिए मैं सोचे कि चलो आप मन के लिए कमेंट वाला ब्लॉग लाथो, मतलब कि जो भी मतलब कि शॉर्ट हो या लॉन्ग वीडियो हो, तेन में आप मन हा जो मीठा मीठा से कमेंट करे हो ना संगवारी हो, ओकरे ही मैं ब्लॉग वीडियो आज लेके आए हूँ आप मन के लिए। और आप मन के जोन भी मोर संगवारी हो, मतलब कि सब्सक्राइबर संगवारी मन हा जितना भी मैसेज करे हो ना, मतलब कमेंट दे हो संगवारी हो, उही ला मैं हा आप मन ला शुक्रिया करते हुए आप मन के नाम लेके आप मन के कमेंट ला मतलब कि बताहूँ और शुक्रिया घलक करहूँ संगवारी हो आप मन के। अउ अइसने ना मया दुलार आप मन आगे और बनाए रखना संगवारी हो। अउ अइसने भर भर के मया दुलार देना, अउ लाइक भी भर भर के करना और कमेंट भी बढ़िया बढ़िया मस्त मस्त वाला करना। और ये मोर पहला कमेंट वाला रही संगवारी हो। तो ना संगवारी हो, आप मन ला कमेंट ला मैं हर आज के ही कमेंट से स्टार्ट करथौं, फिर दिखाऊँ आप मन ला जितना भी बता सकथौं उतना ला, है ना। और कमेंट तो मतलब कि जब से स्टार्टिंग के अगर करूँ तो बहुत सारा है, लेकिन आप मन ला एकदम पीछे नहीं ले जाओ संगवारी हो। तो नया लेटेस्ट कमेंट मन ला ही बतात हूँ आप मन ला, है ना। तो चलो संगवारी हो, देरी ना करते हुए, और संगवारी हो आप मन से रिक्वेस्ट भी है कि वीडियो अच्छा लगथे ना संगवारी हो, तो अपन संगी संगवारी कना ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, ताकि मोर सब्सक्राइबर भी जल्दी से बढ़े और मोर वॉच टाइम भी कंप्लीट हो जाए संगवारी हो। 4000 वॉच टाइम रखे है ना, और वीडियो ला ना मतलब कि स्किप करके भी मत देखे करो आप मन हर। इतना मेहनत लगथे संगवारी हो आप मन के लिए, मतलब कि पूरा बनाए रबे, तो आप मन जब तक पूरा नहीं देखहू तो कहाँ से अच्छा लगही। और काहे पूरा देखहू ना तभी मोर वॉच टाइम भी बढ़त जाही, स्किप करके देख दूहू ना तो फिर वॉच टाइम हा जल्दी से कंप्लीट नहीं होही संगवारी हो। तो प्लीज स्किप मत करे करो, पूरा पूरा वीडियो देखे करो। मैं आप मन के लिए इतना मेहनत करता हूँ, है ना, तो प्लीज मेहनत के फल ला आप मन हा दिलाओ। और सब्र के फल मीठा होथे संगवारी हो, तो सब्र ही करत हव, लेकिन फिर भी आप मन के सपोर्ट से जल्दी से कंप्लीट हो सकथे। तो प्लीज ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो मोर चैनल ला, और चैनल के ग्रो कराए में आप मन हा मदद करो। तो चलो संगवारी हो, ये तो आप मन के लिए मतलब कि मोर तरफ से अब डिमांड भी बोल सकते हो संगवारी हो, डिमांड भी करत हो ऐसे करके, है ना। लेकिन नहीं संगवारी हो, आप मन से रिक्वेस्ट करत हावो मैं हर, डिमांड वगैरह नो हरे, आप मन के रिक्वेस्ट करत हूँ, है ना। वीडियो अच्छा लगही तभी तो आप मन लाइक करहू, वीडियो अच्छा लगही तभी तो आप मन शेयर करहू, जबरदस्ती तो नहीं किए जा सके संगवारी हो। तो ये सब आप मन के ऊपर में है और आप ही मन के मया दुलार से मैं हर आगे जा सकता हूँ। तो ठीक है संगवारी हो, ज़्यादा बात नहीं करव, तो आप मन ला बताता हूँ मैं हर आज के ही कमेंट से स्टार्ट करता हूँ, है ना। मतलब कि कमेंट इतना प्यारा प्यारा से है कि आप मन ला, मतलब मोर लिए प्यारा है संगवारी हो, मोला मतलब कि मोर संगवारी मन हा जोन भी कमेंट करत हे ना, मोर दिल टच करे के लिए हरे, है ना। तो जरूरी नहीं है हर कोई लगे, लेकिन मोर लिए मैं बतात हूँ। तो चलो संगवारी हो, आज बतात हूँ कि अभी लेटेस्ट में अभी हावे मतलब कि छत्रपाल जी के, है ना। तो वो हर बस्तरिया गाना वाला रील्स बनाए हो संगवारी हो सीजी के, तो मैं इमोजी डाले हे स्माइली वाला। तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के, और ऐसने मया दुलार आगे भी बनाए रखना, है ना। संगवारी मन से मैं यही गुजारिश करता हूँ। तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के। और फिर सेकंड में भी हेवे वही छत्रपाल जी के, तो ओ हर बोलत हे मतलब कि लाइव स्ट्रीमिंग करे हो ना संगवारी हो, आजेच के लाइव स्ट्रीमिंग में, तो ओमे मैं सूट पहने रहे हूँ, तो सूट में अच्छी लग रही हो भाभी कहाथे। तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के, है ना, इतना प्यारा से कमेंट दे हावो तेकर लिए। और फिर हे नवा नवा लुगरा वाला गाना में सीजी शॉर्ट बनाए हो संगवारी हो, मैं हर जाके अगर नहीं देखे हो तो देख लेना। तो ओमे मतलब कि हमर ब्लॉगर हरे ज्योति सीजी ब्लॉग्स करके हे संगवारी हो, तो ओहर लिखे हे मस्त लगत हस ऐसे करके। तो बहुत बहुत धन्यवाद बहिनी आपके, और जाके देख लेना संगवारी हो ज्योति सीजी ब्लॉग्स भी, वो मोर संगवारी हरे, है ना। और बस्तरिया गाना में भी, मतलब ज्योति सीजी व्लॉग्स ही नाइस बोले हे, तो ओखर लिए भी बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। फिर हे सीजी ब्लॉग रूपा, ऐसे करके संगवारी हो, तो वो भी ब्लॉगर हरे, तो बहुत मस्त संगवारी हरे मोर, तो वेरी नाइस बोलत हे, तो धन्यवाद संगवारी आप मन के। और मोर फुल माँ के घर में बिहाव में गे हावों, तेन वाला मतलब कि ब्लॉग वीडियो में संगवारी हो, प्रेमा देशमुख ब्लॉग से बोलत हे, बहुत सुंदर लगत हस बहिनी, बिहाव में सब झन से मिले हो, बहुत अच्छा लगत हे, ऐसे करके ओहर कमेंट करके भेजे हे। त बहुत बहुत धन्यवाद। ये भी मोर संगवारीच हरे संगवारी हो, है ना, ब्लॉगर हरे हर। और फिर छत्रपाल जी बोलत हे, बहुत खूबसूरत लग रहे हो भाभी, कहाथे, तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के। और फिर हे भावना, बहुत अच्छा दिखत हस बोलत हे, वही फुलवा घर के बिहाव वाला ब्लॉग में, तो धन्यवाद आप मन के घलक। और भावनाच ही मतलब कि कमेंट करे हे, आज मिलहूँ कहिथस गा, ऐसे करके जो रील्स हे ना सीजी वाला में, तो अगर नहीं देखे हो ना संगवारी हो तो आप मन जाके देखव और बढ़िया बढ़िया से मीठा मीठा से कमेंट देवव, तो आप मन के कमेंट वाला भी ब्लॉग मैं बनाए करहूँ, है ना, काबर कि मोला अच्छा लगथे। और आप मन भी जैसे सुनहू कि मैं बतात जात हूँ नाम के साथ आप मन के शुक्रिया करत हूँ, तो आप मन ला भी अच्छा लग सकथे। तो ऐसने भर भर के कमेंट देते रहना संगवारी हो, है ना। आज मिलहूँ कहिथस गा, काली मिलहूँ कहिथस, ते वाला में सीजी शॉर्ट में जो बनाए हो ना संगवारी हो, तो भावना जी कहाथे, एक ठो में स्माइली दे हे, फिर नवा नवा लुगरा वाला भी बनाए हो, तो मोर नवा नवा लुगरा में लगे फुंदरा गा, है ना, सीजी शॉर्ट हरे वो भी हर, तो ओमे भी बोले हे नवा नवा लुगरा बड़ सुग्घर दिखत हावे, इसे करके भावना जी हा। तो बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद आप मन के। और चूड़ी कलेक्शन में भी बहुत बहुत अच्छा है चूड़ी बोलत हे, तो ओकरो बहुत बहुत धन्यवाद संगवारी। और तब मैं रामायण देखती थी, ऐसे करके ना कॉमेडी शॉर्ट बनाए हो संगवारी हो, फनी शॉर्ट में। तो एमे मोर पति देव के कमेंट आहे, अच्छा जी कहाथे, है ना, मतलब कि नया नया शादी होय रहिसे, तो हे ओला आप मन जाके देख के चेकआउट कर लेना संगवारी हो। तो ओमे के लिए हरे, तो मोर पति देव जी बोलत हे अच्छा जी, ऐसे कहिथे, है ना। तो ठीक है, बहुत बहुत पति देव ला भी धन्यवाद। और चूड़ी कलेक्शन में भी बोलत हे नाइस ब्लॉग करके, तो पति देव के ही कमेंट हरे, तो बहुत बहुत धन्यवाद पति देव जी। और नवा नवा लुगरा म भी कमेंट करे हे इमोजी वाला स्माइली, तो बहुत बहुत शुक्रिया। आप ही मन के बदौलत मैं मतलब कि यहाँ तक पहुँचे हावों, है ना। जब तक पति ह साथ नहीं दिही तब तक आगे भी नहीं बढ़ सकन हमन महिला मन संगवारी हो। तो मोर पति के बहुत बड़े हाथ हे, तो ओखर लिए मोर पति देव के बहुत बहुत शुक्रिया करथव मैं हर, है ना। और ओकर बाद चूड़ी कलेक्शन में बोलत हावे लायरा सीजी ब्लॉग से, तो वेरी नाइस दीदी कहाथे। त बहुत बहुत लायरा सीजी ब्लॉग्स के संगवारी ला तहे दिल से बहुत धन्यवाद करत हावों, है ना। एक तेरे भरोसे पे ऐसे करके हिंदी सॉन्ग हरे संगवारी हो, वो हम रील्स बनाए हो ना, तेमे बोलत हे छत्रपाल जी हा नाइस भाभी जी करके, त बहुत बहुत धन्यवाद संगवारी आप मन ला भी। और कल्पना सीजी ब्लॉग से बोलत हे नाइस, यही एक तेरे भरोसे पे करके शॉर्ट में, तो कल्पना सीजी ब्लॉग से, तो वहू संगवारी ला मोर बहुत बहुत दिल से धन्यवाद कि अतक मया दुलार देथव आप मन, और इसने आप मन के मया दुलार बरकरार भी रखना संगवारी हो, है ना। सब्सक्राइबर संगवारी के डिमांड में मतलब कि, तो ये डिमांड हर मतलब कि छत्रपाल जी बोलत हे कि ओखरे ही, शायद तक ओखरे ही डिमांड रहिसे, है ना। और ओखरेच कारण मैं हर मतलब मिनी व्लॉग में भी पॉनीटेल हेयर स्टाइल बनाए हावों। तो बोलिस कि फिर से कमेंट आतेच रहिसे, मतलब कि हर में कमेंट करतेच रहिसे, तो मैं सोचूँ चलो इतना कमेंट आथे और वो भी अच्छा चीज़ के लिए डालत हे, मतलब हेयर स्टाइल वाला, तो चलो फिर मैं बना देता हूँ इसे करके। फिर बनाए रहे हूँ कि सब्सक्राइबर संगवारी के डिमांड में, तो आप मन अगर नहीं देखे हो तो जाके जरूर देख लेना, है ना, ब्लॉग में पूरा। अब अच्छा लगत हे कि नहीं लगत हे नहीं पता संगवारी हो, लेकिन ना जो कमेंट जो डिमांड करे रहिसे तो वो बोलत हे छत्रपाल जी हा, बहुत खूबसूरत लग रही हो भाभी करके। तो ठीक है संगवारी हो, आप मन के डिमांड रहिस तो आप मन के डिमांड में ही बनाए रहे हो। अब अच्छा लगत रहिस कि नहीं लगत रहिस वो आप मन समझू, मोला तो अनकम्फर्ट लगत रहिसे, फिर भी मैं बना लेव। तो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद आप मन के, है ना। किसी राह में किसी मोड़ पर, है ना, बोलत हे वेरी नाइस दी करके। तो ये रील्स वीडियो हरे, तो बहुत बहुत धन्यवाद संगवारी। और आज मिलहूँ कहिथस गा वाला में भी सीजी ब्लॉग्स रूपा बोलत हे वेरी नाइस दी, तो ओकरो लिए बहुत धन्यवाद संगवारी। ऑनलाइन शॉपिंग में भी सीजी ब्लॉग रूपा डाले हे, राधे राधे दीदी, बहुत अच्छा है बाबू के जूता हा, तो धन्यवाद संगवारी। सब्सक्राइबर संगवारी के डिमांड में भी राधे राधे दीदी, तेहा ब्लॉग में सीजी म्यूजिक कैसे डालथस, मोला बता ना, राधे राधे, इसे करके बोलत हे। तो सीजी ब्लॉग बैकग्राउंड म्यूजिक रथे, जोन ला हमन ला एडिटिंग करे टाइम ना डाले ल पड़थे, है ना। तो ओखर लिए भी बहुत बहुत धन्यवाद आप मन के। और फिर सीजी ब्लॉग रूपा बोलत हे, का करत हस दीदी? तो जे टाइम ते हर मतलब कि ये वाला में कमेंट करे रहिस ना, वो टाइम में हर मैं माँ घर गे रहा हूँ। तो ओकरो लिए बहुत बहुत सीजी ब्लॉग्स रूपा के धन्यवाद करथों मैं ह। और सब्सक्राइबर संगवारी के डिमांड में मतलब कि प्रेमा देशमुख ब्लॉग से बोलत हे, टमाटर चटनी बनत हे, आलू के भाजी बनात हूँ, ऐसे करके कुछ कमेंट करे हावे, है ना, प्रेमा देशमुख ब्लॉग से। तो ओकरो लिए बहुत धन्यवाद कि मोला मोर पति देव जी कहाँ घुमाए बर लाए हे बोलत हे, नाइस ब्लॉग भाभी बोलत हे वही छत्रपाल जी हा। तो बहुत बहुत धन्यवाद। मतलब कि ना ये मोर सब्सक्राइबर संगवारी ऐसे हरे कि हर वीडियो में कमेंट करथे, तो हर वीडियो में कमेंट मतलब कि इतना बढ़िया खुशी के बात है कि कोई भी कुछ भी चीज़ मतलब कि ब्लॉग में हो या शॉर्ट में हो, जो करत हन ओमे हो या लाइव में हो, है ना, कोई भी संगवारी अगर कमेंट करथे तो मतलब कि बहुत बड़ी बात है। कमेंट से ही पता चलथे कि आदमी ह मतलब कि कितना लगाव रखथे वीडियो देखे में और सामने वाला ला मया दुलार दे के लिए। तो मैं छत्रपाल जी के ना बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद करथौं कि इतना मया दुलार देथव आप मन हा। तो आगे भी इसने आप मन के मया दुलार बरकरार रखना और धन्यवाद आप मन के। में बिना इमोजी डाले हे, तो धन्यवाद आप मन के। ऑनलाइन शॉपिंग जल्दी देखो, ऐसे करके बोलत हूँ। बहुत खूबसूरत लग रही हो भाभी जी, कहाथे, तो धन्यवाद। देखो मैं काकर घर के शादी में आए हूँ, तो आप बहुत खूबसूरत हो भाभी, बोलत हे। तारीफ ऊपर तारीफ चलत हे, तो धन्यवाद, धन्यवाद, है ना। और फिर हावे तो सीजी धुन वाला जो है ना संगवारी हो, मतलब कि शॉर्ट में है, तो सीजी धुन डाले हूँ, तो ओमे कल्पना सीजी ब्लॉग्स बोलत हे वाव करके, तो बहुत बहुत धन्यवाद। मतलब कि यहू ब्लॉगर हरे, तो बहुत बहुत धन्यवाद संगवारी आप मन के। महाशिवरात्रि पर्व की हार्दिक शुभकामनाएं में हर हर महादेव लिखे हे कल्पना सीजी ब्लॉग से, तो बहुत बहुत धन्यवाद। और मतलब कि ना संगवारी हो, जेकर भी मतलब कमेंट आए हे ना, तो देखे, तो हर वीडियो एक साथ देखे, तो सबके एक साथ ही आए हे। फिर से कल्पना सीजी ब्लॉग से बोलत हे कि किसी राह में किसी मोड़ पर, ऐसे करके हिंदी सॉन्ग हे, जेन शॉर्ट बने हे, ओमे भी कल्पना सीजी ब्लॉग्स नाइस बोलत हे, है ना। आज मिलहूँ कहिथस गा वाला में भी नाइस बहन बोलत हे, तो बहुत बहुत धन्यवाद कल्पना सीजी ब्लॉग से वो दीदी ला। और फिर प्रेमा देशमुख बोलत हेबे कि ऑनलाइन शॉपिंग में संगवारी हो जूता मंगाए हस करके बोलत हे, तो वो जूता ओला अच्छा लगिस हे, है ना, प्रेमा देशमुख सीजी ब्लॉग से, तो ओकरो तहे दिल से धन्यवाद। और फिर पतिदेव भी फिर आज मिलहूँ कहिथस गा, ओकरेच लिए बनाए हूँ वो रील्स ला, है ना, ओकरे ऊपर लागू होथे, तो वहू इमोजी डाले हे, तो पतिदेव जी ला बहुत बहुत धन्यवाद, है ना। और मोर पतिदेव ला ये वीडियो पसंद नहीं आइस वाला सॉन्ग में ना अमर सिंह डाले हे नाइस सॉन्ग करके, तो अमर सिंह जी बहुत बहुत आप मन के धन्यवाद। और देखो तो जोड़ी में कैसे लागत हो ऐसे करके, तो your जी लिखा है 1058, तो पता नहीं नाम का है ये संगवारी के। तो ओहर मतलब देखो तो जोड़ी में कैसे लागत हो वाला रील्स में, सो नाइस सो ब्यूटीफुल लिखे हवे, तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के। किसी राह में किसी मोड़ पर में पूजा निषाद सीजी व्लॉग से लाइक, 8 लाइक, बहुत सुंदर बोलत हे, तो धन्यवाद पूजा निषाद सीजी व्लॉग से आप मन ला संगवारी हो, है ना। और फिर है किसी राह में किसी मोड़ पर ज्योति सीजी व्लॉग्स बोलत हे नाइस। और देखो तो जोड़ी में कैसे लागत हो में सीजी सिम्मी लिखा है संगवारी हो, तो इमोजी डाले हे वहू हर, है ना। और महाशिवरात्रि में लायरा सीजी व्लॉग्स हार्ट वाला डाले हवे, है ना। और सीजी व्लॉग्स रूपा डाले हे हर हर महादेव। और संगवारी हो विन्नी व्लॉग्स से डाले महाशिवरात्रि पर्व के वहू हार्ट डाले हे, तो ओकरो बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद। सीजी रूपा व्लॉग से बोलत हे राधे राधे दीदी, बहुत अच्छा लगथस करके सीजी छट्ठी व्लॉग में, तो ओकरो बहुत बहुत धन्यवाद, है ना। और आगे कौन से हे, तो प्रेमा देशमुख बोलत हे बहुत सुंदर वीडियो दीदी ऐसे करके। कैसे कर डाले हों मोर भात ला, इसे करके ब्लॉग वीडियो हे संगवारी हो, तो ओमे प्रेमा देशमुख बोलत हे, तो ओकरो तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद। अउ मया के गाड़ी वाला में ज्योति सीजी ब्लॉग, हम दोनों ही रील्स बनाए हन, तो ज्योति के लिए भी बहुत धन्यवाद। और लायरा सीजी ब्लॉग्स बोलत हे नाइस दीदी, मतलब कि छट्ठी वाला ब्लॉग में, तो बहुत बहुत धन्यवाद लायरा। और लायरा भी मतलब कि ओहर भी ब्लॉगर हरे। तो हला का रोज के नखरा ले, ऐसे में फिर बोले हे भाई छत्रपाल जी हा, पोनीटेल हेयर स्टाइल में एक ब्लॉग जरूर बनाना भाभी जी प्लीज, कहाथे। तो फिर बनाए ला पड़ गे संगवारी हो, और दो ठो बना भी डाले हों मैं हर, है ना, डिमांड में। तो चलो, आप मन के बहुत बहुत धन्यवाद, आप मन के डिमांड के कारण दो वीडियो तो बन गे कम से कम, है ना। गीत राम बोलत हे लुकिंग सो ब्यूटीफुल, मया रंग धरे हो मयारू में, सीजी शॉर्ट में। तो बहुत बहुत धन्यवाद। जोड़ी कभू छूटे नहीं में उषा रानी सिन्हा बोलत हे नाइस जोड़ी। तो बहुत बहुत धन्यवाद उषा रानी सिन्हा। और संतोष बोलत हावे कि बहन मन के साथ रील्स में, संतोष धीवर हरे, तो वो भी हार्ट डाले हे, तो ओकरो बहुत बहुत धन्यवाद। तो चलो संगवारी हो, ये वाला वीडियो ले यहीं पे एंड कर देथन, है ना। इतना सारा आप मन ला कमेंट बता डाले हों, और आगे अउ आप मन हा, मतलब कि बहुत सारा कमेंट है, लेकिन मैं एकदम नीचे नहीं जात हों संगवारी, वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाही। तो संगवारी हो, चलो आप मन हर ऐसने मया दुलार बरकरार रखना, और मिलबो ऐसने नया वाला ब्लॉग के साथ में आप मन के लिए फिर से। और ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करना, ज़्यादा से ज़्यादा मया दुलार देना। तो चलो संगवारी हो, नेक्स्ट ब्लॉग में मिलेंगे ऐसने अच्छा वाला ब्लॉग के साथ में। और वीडियो में इतनी दूर तक आए हो तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर लूहू नया संगवारी मन हा, और ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दूहू संगवारी हो। तो चलो मिलबो नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि छत्तीसगढ़िया।